देखिए ये गीत वो लोग खाती बा जे कि आज के उनका लोग के नया दौर में जितना अश्लील गीत बा वो भजन के तौर पर उनका लोग के दिल में बा। बेटी बहन मौसी चाची फुआ एह लोग से बाप मतारी एह लोग से कोनो मतलब ही नहीं के कलाकार के या लेखक के जौन की भोजपुरी माता गड्ढा में गिर के रो रहल बा। छटपटा तारी ऐसन गायक ऐसन कवि के लेखनी से उठ नहीं पावत ओह गड्ढा से। लोग हाय हाय करता कि 8वां सूची में भोजपुरी के नाम लिखा जाओ। ऐसन लेखक ऐसन गायक अगर ये संसार में रही है तो जिंदगी में तीसरों सूची में लिखाई कि ना लिखाई माने अफसोसे बा। आ श्रोता लोग जैसन का कि जमघट बा कि स्टेज पर गाड़ी गेंग आ लेडीज जरे झगड़ा या झंझट दिख रहल बड़े मतारी बेटी बैठल बड़ी माने एगो लड़की के लड़का जलील कर रहल बा, लड़का के लड़की जलील कर रहल बिया, उल्टा पलटा बोल रहल बिया 9-13 आ सब तमाशा ही आदमी देखाओ तेरे वो आदमी एक नंबर कलाकार के बोलौले बा। लोग हंगामा जुटल बा। गाना होता दू लाइन गा के बस बंद स्टॉप 2 लाइन गा के बंद माने ओ धागा में गिरह के दुख नहीं अतना गिरह पर रहल बा गाना में। हमनी को ओकरा के गिरह कही लगा कहे कि जहाँ गाना स्टॉप हो गई बीच में हो जा समझी कि खामी आ गई गीत के अंदर। गीत सुचारू रूप से नया नया क्वालिटी बा 2 लाइन है में के 2 लाइन हो में के 2 लाइन हो में के जैसे कि बुझाता कि सत्यनारायण भगवान के ककरी खीरा अमरूद बनबैल प्रसादी बटात होके जैसे आदमी बांट रहल बड़े। एह में सबसे जलील पनई करे वाला आज के दुगोला व्यास लोग। कुछ लोग कह रहा बड़े कि हम भरत शर्मा चाहे जियालाल ठाकुर चाहे ऐसा ऐसा पुरान आदमी अब केहू पूछत नहीं। तो हम कहते कि क दिन लोग राशन हमारी घरे पहुँचौलक आ बीमार पड़ला पर टैबलेट लोग देला कहेला वो आदमी जे करेला करे के ढंग नहीं थे। कह दी केहू के कुछ इतिहास देखल जाता तब साफा 77 गो छेद लौक रहल बा। बाप एवं तो हमनी में छेद बता के कोई दिखा दे वो आदमी का मर्द समझब हम कलाकार थे हो। अब हमारा सामने बने वाला कलाकार सारा लोग पैदाइश ले लेबा। हमरी के 65 बरिस की उम्र होता छाल बजा बजा के कलाकार हमनी जरे भइल बलो। ऐसे कलाकार अगर ना चाहिए कभी ना चाहिए अश्लीलता के दूर करे के। अश्लील गीत के सब्सक्राइबर होता रहे $1 मिलियन में। अच्छा गीत के 5,000 7,000 10,000 जात जात आंधी बुनी होकर सब आ जाता। अच्छा श्रोता के जरूरत बा, अच्छा गीत के सुने के काम बा तब अश्लीलता भागी। बूढ़ पुरानिया कहता रहे कि का गावत आंसर है तो नाचत आंसर खाली नाच कर रहल बड़े सा। वह हाल हो गई बा कि खाना बनावे वाली बुला लिया था आ बाहर से नाच वाली पहले आवत रही घर ही के लोग नाचता वह तमाशा हो रहा। पुरान लोग का कहता अरे रोवता रे बाप दादा भीतरे कुहुक रहल बड़े पुरान आदमी गए है कोई तो नहीं समय आ गई। अरे रोवता रे बाप दादा और सिर धूनी धून के और सिर धूनी धून के अल्लाह जी आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। अल्लाह जी आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। अरे रोवता रे
आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। श्रोता कैसन समाज बा। कैसन श्रोता कैसन समाज बा। कैसन गायक लेखक जेकरा नजरी न लाज बा। गावेला बेपरद गीतवा गावेला बेपरद गीतवा। गावेला बेपरद गीतवा शब्द चुन चुन के। लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। सूर नाही ताल ना गावे के अंदाज बा। उहे आज भोजपुरी के बनल सरताज बा। और सुर नाही ताल ना गावे के अंदाज बा। और उहे आज भोजपुरी के बनल सरताज बा। अच्छा गीत गावे वाला लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के।
भोजपुरी गीत में भट्ट युग समाइल चैथोरी फगुआ कजरी कहवा गड़ाइल। देखी ओही असह दुख सहलो न जाला आजाद भारत अकारथ बुझाला। जब से स्वराज आइल गुनी लोक कालाइल अटपट गनवा से कनवा दुखाला। कहे देव कुमार गाई गीत मत सीख भाई एहले तय अच्छा बा बेसुरे बेताला। आरे चैत होरी फगुआ कजरी कहवा गड़ाई। अरे पूर्वी निर्गुण के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। लागत बा भोजपुरी गीत सुन के। लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। लाज लागत बा लाज आज लागत बा लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन